लेकिन एगो हमार बड़ी पुरान गीत वायरल रहे कि हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी। मम्मी के बतावल गीत रहे हमार। हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी। दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी। दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी। हमरा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी। हमरा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी। दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी। दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी। दिलवा के कारा से। और एही जब से सिपाही से भइले हवलदार ना थुनिए पगोली मारे। ना थुनिए पगोली मारे सैया हमार हो। ना थुनिए पगोली मारे सैया हमार हो। ना थुनिए पगोली और एही में कोनो मेहरारू ना चाहिए कि हमार मर्द हमरा से दूर रहो। कहत ये बेचारी काहे के जीवा सैयदी हो जिला घराना अरे काहे के जीवा सैयदी हो जिला घराना जवन जवन कहबा तवन मिली हो जिला घराना और देखिए नया नया बियाह भइल बा और कहतरी अपना सासू माई से कि हमरा चोटिया से लागी गई चोट हो बालमुआ तू बड़ा रोइले। हमरा चोटिया से लागी गई चोट हो बालमुआ तू बड़ा रोइले। आया गया सासू पाला चढ़ी बैठा। गया बनानद पाला चढ़ी बैठा।
बहरी घूमेली रोज बहरी ए पारे बाबा मिलवा सनी नाना ए पारे बाबा पैसा के कमी नहीं थे, लेकिन इतना भी इज्जत ना मतलब लक्ष्मी की इज्जत करे के सीखी, बहुत मेहनत से आवेला। और कहे के बा कि हितवा के दीदिया आई घर